खबर छत्तीसा म आगू बाढ़बो अउ बात करबो राजधानी रायपुर के। भाजपा नेता के घर तोड़े के खबर आए हे। दरअसल कांकेर जिला के विकासखंड पखांजूर म कई साल ले बने मकान म संबंधित अधिकारी मन पूरा अमला के उपस्थिति म बुलडोजर चला के मकान ल तोड़ के क्षेत्र के लोगन के मन म सवाल ल जन्म दे दिए हे। ए मामला म भाजपा नेता असीम राय के कहना हे कि बदलापुर के राजनीति चलत हे अउ मोला निशाना बनाए जावत हे। निशाना बना के अइसना कार्रवाई करे गए हे, ताकि आर्थिक अउ मानसिक रूप ले मोला परेशान करे जा सके। आगू कहिन कि ओ क्षेत्र म कई लोगन के अवैध पट्टा सालों ले हे, लेकिन ओमा कार्रवाई ना करके ओमन ला पनाह देहे जावत हे। ए प्रकार 24 घंटा म नोटिस दे के तत्काल फैसला करके बुलडोजर चला के बारिश के दिन म घर तोड़ देना साफ दिखत हे कि मन कोन प्रकार के न्याय करत हे। उहे मामला म स्थानीय तहसीलदार शेखर मिश्रा के कहना हे कि 2013-14 म इहां पट्टा कलेक्टर द्वारा खारिज करे गए रहिस हे, जेमा 24 घंटा पहिली नोटिस देके घर ला खाली करे बर जानकारी देके घर ला तोड़े गए हे। ए मामला ला लेके नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक अउ कांकेर सांसद मोहन मंडावी राज्यपाल ले मुलाकात करिन। मामला ला तूल पकड़त देखत हुए कैबिनेट मंत्री रविंद्र चौबे के भी एमा बयान आए हे। ये कांकेर और पखांजूर, कांकेर जिला के सभी प्रमुख कार्यकर्ता यहाँ पर उपस्थित हुए हैं। कांग्रेस के सरकार आने के बाद में जिस प्रकार से भाजपा के कार्यकर्ताओं के ऊपर अपराध पंजीबद्ध करना, उसके साथ में उनके घर को तोड़ना और एक दबाव बनाना, जिस प्रकार से कांग्रेस ने राजनीति शुरू की है, उसका प्रत्यक्ष उदाहरण आपके सामने में है कि असीम राय हमारे पखांजूर के पहले नगर पंचायत के अध्यक्ष रहे, मंडल के अध्यक्ष रहे। उनको तत्काल नोटिस दिया गया, जवाब देने को समय नहीं दिया गया और उसके घर को बुलडोजर, उसमें डोजर से उड़ा दिया गया, जेसीबी से, और उसके पत्नी को कैंसर है। ये खुद दोनों पैर से अपाहिज है, आपके सामने में खड़ा हुआ है। बरसात का समय है, बरसात के समय में ये कहा गया है कि घोंसला को भी, चिड़िया के घोंसला को भी नहीं उजाड़ते। जो गरीब लोग वहाँ के हैं, उनको अभी बोल रहे हैं कि 152% के हिसाब से आप पैसा पटाएं, और वो पैसा पटाने की स्थिति में अभी गरीब लोग नहीं हैं। ऐसे गरीब लोगों को घर को तोड़ने के लिए या उसको कैसे भूमाफियाओं के हाथ में चला जाए, उस दृष्टिकोण से सरकार के द्वारा जो पूरे प्रदेश में जो दबाव बनाई जा रही है और जो खेल खेल रही है, निश्चित रूप से उस बात को लेकर के लोगों में एक आक्रोश है। कांकेर जिला से हमारे प्रमुख कार्यकर्ता यहाँ पहुँचे हुए हैं माननीय राज्यपाल से मुलाकात करने के लिए। साथ में हमारे प्रतिपक्ष के नेता माननीय धरमलाल कौशिक जी और पूरे हमारे भारतीय जनता पार्टी के प्रमुख कार्यकर्ता यहाँ पहुँचे हुए हैं। हमारे कांकेर जिला में पखांजूर है, वहाँ दुर्भावनावश हमारे प्रमुख कार्यकर्ता असीम राय का मकान तोड़ा जा रहा है। तोड़ा जा रहा है क्या, तोड़ दिया गया है। एक दिन में, रात में नोटिस चस्पा किए और दूसरा दिन जेसीबी से तोड़ दिया गया। वो खुद विकलांग है, उनकी पत्नी कैंसर से पीड़ित है। ऐसे समय में, बरसात के समय में किसी का भी मकान नहीं तोड़ा जाएगा, सुप्रीम कोर्ट का निर्देश है। उसके बाद भी वहाँ की जिला प्रशासन और किसके निर्देश से टूटा, ये तो बाद की बात है, लेकिन जिला प्रशासन को हम कई बार निवेदन किए, मैं स्वयं जाके उनके बंगला में निवेदन किया, उसके बाद भी नहीं टूटेगा कहते हुए वो मकान तोड़ दिए। ज़्यादा पर्टिकुलर मामले की मेरे को जानकारी नहीं है, लेकिन अगर वो उनका खुद के स्वामित्व का मकान होगा तो प्रशासन ये कार्रवाई शायद नहीं करता। और नेता प्रतिपक्ष को ये साबित करना चाहिए कि वो मकान उनका खुद का था कि वो अतिक्रमण था। उसी के बाद इसमें कुछ बात मैं बोल पाऊंगा। रायगढ़।